जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सुबह सुबह हो गे हे गुड मॉर्निंग सब कोई ला, लेकिन अभी 6 नी बजे हे ना, बतात हंव। अउ अभी देखो काय करत हन, हमन माई पिल्ला आए हन मउहा बिने ला। दिखाओं का? तो पहले बीन लेथन गा, तेकर बाद दिखात हंव। ए दे मोर दू झन संगवारी हो, कत्ता मउहा गिरे हे। ये देखो मउहा, मउहा। अभी हमन ए दे पेड़ म आगे हन बिने ला, बिहना बिहना ले सुत उठ के सबके सब। कूद मत ना रे लइका। मेड़ ऊपर जात हंव, मेड़ ऊपर। ए दे, ए मला दे। अच्छा दादा, इहू प्लाट ला बिनना हे? मम्मी। नहीं है, काम बेकार है। तो बाहर के कामा लेगबो तो हो? टुकनी धर के आबे गोरी तैं मउहा बिने ला। इसने गाना चलाबो संगवारी हो। मउहा बिने ला मैं हा आए हंव, है ना, बिना नहाए धोए, बिना ब्रश भी नहीं करे। इला ना, इला खाथे काय? खाथे ना रे? कच्चा कच्चा? हाँ, वो काय हे जतिक होथे ना, तो खाथे काय? काय होथे तेन म? खाथे तो रे, इसे प्रसाद कस। प्रसाद कस खाथे? हाँ। पर मैं इला का कहाथंव, किसमिस, किसमिस कहाँ? ये संतारी बनाथे रे। मउहा दारी। लेकिन हमन नहीं, मैं बेचथन हमन एला। बेचथन दुकान में। हाँ, ले लेथन, दे देथन। दे देथन। बहुत कन गिरे संगवारी हो, देखो एक ठो खड़ा हो दिखा रहे हैं सब संगवारी हो। हाँ। देख सकत हो संगवारी हो, सब कति गिरे हे, ऊपर गिरे हे, बिनत हे। ए हम्मय। तेकर ले मैं साड़ी दिखाए तो लेके बुला ले जाना। हाँ। ना तेरे घर से ना आऊंगी, और दीवाने जा। ऐसी वैसी बना के बातें मुझे ना तू उलझा रे, मर जाऊंगी। एम पत्ता उल गे देख ना, अब हा गिराथे। हर साल उल जाथे रे इमा। कैसे? बड़े बड़े ना, बड़े बड़े कि छोटे बड़े? पता नहीं चले रे। अब नान नान गिरथे तो मोर दिमाग सनक जाथे। मैं बिनथा ना, तो सब मउहा बिना जाथे। तो एक चल तो बिन, चल बिन तो। एक दिन के बिने म बिना नहीं की। चल बिन तो। तो हो गई। चल ना। ये रे, इतना कन बिने नहीं हो का, ये देख। पहले के रहिस ना। अभी बिने हो करात हच। एतल बिने हरे, चार पाँच ठो तो रहिस हे। नहीं रहिस। रहिस हे, रहिस हे, रहिस हे, रहिस हे, रहिस हे। अरे, चाय पिए के मन लागत रे। चाय पिए के मन लागत रे? ओह, सूत गे होही। सूत गे हे, सूत गे होही नहीं, सूत गे हे। सूत गे तोर बाबा। होशियार। सूत गे हे रे, चाय आज चाय नहीं मिलने वाला, इहे ला आज केटली गरम करबो। पत्थर जला के वो आगी जलाबो, तो हल फिर मस्त चाय बनाबो, टेस्टी टेस्टी। शक्कर ओकर तब तो लाए जाए लगी रे। शक्कर ओकर जाबो तो मैं देखा, वो मला देखा, ऊपर, ऊपर देख तो संगवारी। वो तो कत्ता बिन डारे, देख ना। ओमन बिन डारिस रे। अरे, देख ना। सपना हत्ती बिनथे रे, लेकिन। हाँ, देख ना, ये पूरा एक टुकना बिन डारे। सपना एक्सपर्ट हो गया। बहुत गिरथे, मउहा हर गिरे बा तो। और ये मन बिनत हे मउहा ला। बैठ गे ना, ए तकन बिने ना हमन। ओ दाई हो, कति बिने हे। ए दे एक कति बिने हो, धूप उगे हे। और 7 नहीं बजे हे काय गा, 7 बज गे शायद। लेकिन अभी इतना ए साइड के पूरा बचे हे ना, तो ए साइड के पूरा बिनबो, तो घर जाबो हमन। मम्मी, हरदाही हे, हाँ। हरदाही हे संगवारी हो आज बुआ के। देवतला भी हे, हरदाही भी हे, दोनों ही। देखो, मुला कैसे कैसे करा, देख तू। मुँह उठाथे भाई। साले कुतिया। टुकनी धर के आबे गोरी मउहा बिने ला। दोनों बहिनी डिफाल्टर हे, साले मन देख कैसे बैठे। डिफाल्टर हे, डिफाल्टर। कुछ काम नहीं है मन। अरे। हम मालिक हैं, मालिक। मालिक, अरे, समझे रे, हम नौकर आने, हम मालिक हे रे। हमन नौकर हन, हमन मालिक हन, मालिक बैठे हन कथे ले बता रे। अब बिनैया मन ह। चल तू जल्दी जल्दी बिना तो। पहली दांत ल तो जगा ले, तेकर बाद मालकिन बनबे ते। कहता है, कति बार जगो है तो दांत ल, सामने दांत चल दे यार। भोबे। चला, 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 जल्दी, जल्दी, बिना 1 घंटा बिना जे हेत कहा। अउ बने होइस, अउ, अउ, अउ कर, अउ कर, अउ कर, अउ कर। करबे तो उसने नहीं रहोबे, रहूँ, हाँ। अरे, देखना। चला, चला। चल। घर, चल घर। बिन डारेन, जितना बिनना रिहिस तेतना ला। आ देखा है, का करत हे तुम्हार रे? चार पेड़? आज तक नहीं देखे हैं चार पेड़। नहीं, जा, वहाँ जंगल झाड़ी के हैं, आ गए हैं, देखो। हरे कति फरे हे भाई। ए, देखो चार। कैसे खाथे लाऊ? एला खाथे रे? खाथे, खाथे। ओ दे, छी रे। एक ठो खाए खट्टा खट्टा लगथे चार हरे। मस्त लगथे। हल्का खट्टा। ए, दे ना, ओ तो गिर गिर जाबे ता। अउ छोटे छोटे ठांग मर चढ़े रे, मुंडा लागथे लइका मन ला रे। कते कते बाकी रे? देख रे, ए, देख ना, एला देख ना, डंडा लेके जाथे हा, चुचुटिया हा। अरे रुक बे, रुक बे, हाय सामने मैं हाथ गिरा। आ, दोनों कोई तुमन का करत हो भाई? ये देखो संगवारी हो, मन काय करत हे। हाँ। देख ना, दोनों, दोनों चढ़ के पेड़ में। ओ दे चढ़े हे, गिरात नहीं है एको ठन। नींद आथे संगवारी हो, बिन्ना छूटे हे ना। मैं नीचे आत हूँ, मेड़ के नीचे। सब मउहा ल बीन डारेन, बीन बीन के, ये दे, अपन के सुबह कन के दिनचर्या। फाइनली अब हमन ह घर जाथन संगवारी हो। दाई ये बोए हे। चला। आमा दी में आमा पिछले साल आ रहे। अरे फरे तो हे यार। घर जाथन हमन ह, मउहा ला बीन डारे। ए दे। हाँ, हाँ। ए दे, हमन दुनों बहिनी ब्लॉगिंग करत हन कहत हे। अरे, ये रीना है, संगवारी हो, मोरे बुआ लागे हे। ई दे, ई हा। अरे, मार बचा रे मोला। मोला इंसल्ट लगथे कहथे संगवारी हो, रिश्ता में बुआ लागे, बाकी एज में मोर से छोटे हे। बुआ मत कही, शादी बात। ए दे, एला बुआ कहिबो, हाँ। तो एला बुआ कहिबो, एकर घर वाला फूफा कहिबो, है ना रे चुचुट्टी? हाँ। आओ कहिथे। चाहे मौसा कहिबे बे? हाँ। चाहे मौसा कहिबे, मैं बस बुआ कही, हाँ। चल, आ तो बने रहो ब्लॉग। फूफा। फूफा, फूफा कही हमें, हाँ। ते मौसा कहिबे, ठीक? मौसा, मौसी। हाँ। तो अभी चला, चला थन घर हमन ह। पारी हो साक्षी बोहे हे। टुकनी। मउहा ओकर दिखत हे। एक फोटो हो जाए, ले तो। हाँ, फोटो। हाँ, संगवारी हो, हमन जात हन अब मउहा बीन के। साक्षी ह बोहे हे। कैसे लागत साक्षी बोहे हस त? अच्छा लागत। गरू नहीं लागत। हाँ, तसला ते का ले रे? फिर गरू लागतिस। एती गड्ढा चलत संगवारी हो, गड्ढा हे एती वो। एती के नजारा देख सकत हा मन। देखा संगवारी हो, साक्षी पोपट खाते हो बहिनी। हमन आ गए। अब ना तीनों बहनी दे खा जाना। ए, अपन पैसा। ये देखो संगवारी हो, एला कलश में बांधी के तोर मुंडी में बांधी देला। ए तो बुआ ल पहली हल्दी लग चुके हे। हाँ, वहाँ भी नहीं गए रहे। ये दे हमार बृहस्पति दीदी, आए दे नीनी। ब्रश कराथे, हाँ। ये जी तो मानते। पूरा ब्लॉग। हाय कर दे, हाय। हाय कही ना हो। हाय। कारी कारी नैना म बोतल के नशा हे, तोर बर दीवानी पूरा तोर बात। ओ, बाप रे, पोहा बनत हे स्पेशल। देखा संगवारी, हमन सब बैठे हन एकना। बुआ के संग मा बिहन्ना बिहन्ना हो गया। गुड मॉर्निंग सबके ला। पोहा खा डरेन हमन। पोहा खा डरेन, खतम हो गए। अब पतरी मने दे दे हवन, बड़ खा ले। बगरे हे दे। संगवारी हो, इनका गाँव ना पूरा डब्बा हे। मोर मोबाइल में एक पॉइंट, एक जीरो पॉइंट तलोक नहीं। सिम ला लगाए ना रे मोर में के। सिम ला ओकर लगाए हे, तब बोल जाके नहीं आते। मैं एक रील्स नहीं बना पाए हूँ। अब पोस्ट नहीं होत रे। बनात बन तो जाते, एकर बाद तो पोस्ट कर तो। अब बन तो गए हे रे। एक बनाया है संगवारी हो, तो तेनो पोस्ट नहीं करे। नहीं होत त का कर? समझ सकत हूँ मोर दुख दर्द ला। नीनी, इसे का ना? एती वा। अरे अभी नहा जाबो संगवारी हो, घर ले आ गेन शादी वाले घर ले हमन ह। अभी नहा जाबो, नहर जाबो, नहर, है ना? तो चलो बने रहो आप मन ह ब्लॉग में, नहीं का? वीडियो एंड करथन, दूसरा वीडियो देवतला वाला स्टार्ट करबो, है ना? तो कैसे लगिस कमेंट में बताहू। मिलबो आप मन ला एक ठा ब्लॉग में। अभी नहा धो के, काबर कि इसने खरबूजरी मिले हैं ना, तब थोड़ा सज सवर के मिलबो, है ना? धूप हे बहुत संगवारी हो, आप मन कती करत। हाँ, तो मउहा ला सुखोय काबर नहीं आओ? हैं? स्नान करे सुखोय। अच्छा, धूप भी तो नहीं करे हे।